नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बना रहल बानी भोजपुरी के दूगो सुपरस्टार गायकर के बारे में। पहिला त बाड़े हिट मशीन खेसारी लाल यादव जी, जिनकर आज सुबह एगो गाना रिलीज भय रहे स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। जैसन हमें उ गाना से उम्मीद रहे वैसन आप लोग रिस्पॉन्स ना दिले बनी। जी हाँ, हम बात कर रहे बनी गाना टेढ़ी है पर मेरी है गाना के बारे में, जो ना कि फुल वीडियो सॉन्ग रिलीज हो चुकल बा। 3 मिनट 56 सेकंड के वीडियो आप लोग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी पर जाके देख सकतानी और 6 घंटा चल रहा बा अभी ई गाना के, जबकि 4.5 लाख दर्शक लोग ही पब्लिक टाइम में एक व्यू शो कर रहा बा, जो कि बहुत ही कम बा खेसारी लाल यादव जी के नाम के हिसाब से, उनकर कद के हिसाब से। जी हाँ, तो आप लोग के पास अभी भी टाइम बा कि ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, ज़्यादा से ज़्यादा सुनी और कम से कम समय में एक जल्दी से जल्दी 1 मिलियन व्यू कंप्लीट करवाई। बाकी अगर लाइक के बात करें तो लाइक बहुत ही शानदार जा रहा बा, 95,000 से प्लस लाइक जा चुकल बा। जल्द ही 1 लाख भी कंप्लीट हो जाई। अब जौन दूसरा खबर बा उ बा भोजपुरी गायक राकेश मिश्रा के गाना के बारे में, जो कि बहुत ही अच्छा चल बा। जोना गाना के नाम बा काचा बादाम लेला काचा बादाम। जी हाँ, जोना में राकेश मिश्रा जी और उनका साथ रवि पंडित वीडियो में नजर आ रहा बड़े और साथ में उनका शिल्पी राघवानी भी बाड़ी। जी हाँ, आप लोगन के बता दी ई जौन गाना बा के राकेश मिश्रा के साथ नेहा राज गौले बड़ी। गाना के लिखले बड़े रजनीश चौबे, म्यूजिक डायरेक्टर छोटू रावत और वीडियो डायरेक्टर रवि पंडित बड़े। वर्ल्ड वाइड वे म्यूजिक यूट्यूब चैनल पर फुल वीडियो सॉन्ग रिलीज भइल बा। 6 घंटा में 6 लाख व्यू हो चुकल बा, करीब 50,000 से ज़्यादा पर लाइक भी आ चुकल बा, जो कि राकेश मिश्रा खातिर बहुत ही अच्छा बात बा। बहुत ही अच्छा उनकर ई रिस्पॉन्स दे रहा बा। बाकी आप लोग बताएं कि आप लोगन के गाना कैसा लगल, कमेंट में। आगे भी बहुत सारा अपडेट बा आप लोगन के देते रहें, बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।